दोंगरावयल्या प्रसंगांत जेजूची शिकवण मनशाचे सामान्य चिंतप नागड्यांक करता. नियमशास्त्र पाळपाच्या नीज आणि क्रांतिकारी जिनोसाक ही शिकवण आरसो धरता. आज सर्ती दानधर्म मागणे आणि उपासाची. दानधर्म मागणे उपास करचे कित्याक? करेंच जावन देवातावन शबस किंवा इनाम जोडच्याक. जेजूची शिकवण स्पष्ट. जर तुका देवातावन इनाम जाय तर देवाक मात्र ते कळीत आसूं. जर मनशातावन इनाम जाय तर हे उद्देशी मनशा मुखार दांगरो फेराय. हांगासर इनाम कोणातावन जाय म्हणली स्पष्टतायस एक व्हड पंतावान. आपणे केल्लें बरेपण गुपीत उरलें तर कोण तो शाबासकी दितलो म्हणलें सवाल जोगतें. देव शाबासकी इनाम वा प्रतिफळ दितलो म्हणसोच भावार्थ. सर्वांकी मनशान दिवची शाबासकी अधुरी म्हणून कळीत आसा. ती चड काळ बाळवणा. ती तात्कालिक म्हणून कळीत आसा. तरी मनशांतावन आपल्या बरेपणाक प्रतिफळ वा शाबासकी आशेवच्या जिनोसातावन भायर येवचें सलीस न्हय. हे दिशेन दानधर्म मागणे आणि उपास तसल्या भक्ती करण्यांनी गुपितपणाची रूच साकोंक जेजू उलो दिता. असल्यो भक्तीच्यो करण्यो पळे जे जाल्ल्यो देवान मनशान न्हय. कित्याक ह्यो देवाक उद्देशून ताका मानवंक आदारच्यो करण्यो म्हूण जेजू सुचयता. तुजो उजवो हात कितें करता तें तुज्या दाव्या हाताक कळना जावं. दार दांप आनी माथ्याक तेल घाल. भक्तींचे चालींनी देवाचें इनाम जोडूंक शर्तां ही.